नहीं, अइसे चिल्लात हस, जइसे तैं गांव के कोतवाल हस। हाँ, मैं गांव कोतवाल हूँ और तैं हर कोतवालिन हस। हाँ, त मैं ह पटेल हरों। बढ़िया हे, हाँ। ए, काय? ये तेरे का तो? का हो गे? अउ आ तो। अउ का हो गे? अरे, करे आ तो। बइठे हे नहीं देखा? मैं तोला कहिथंव यार। हाँ। अरे, हमर भैया मन बइठे, चल देखत हंव। ओहू ल देखत हंव। अरे, हाँ, तो हमर बहिनी मन बइठे, चल देखत हंव। ओहू ल देखत। ये मन मनखे आज चलो हे। अबे, ये मन अबे। कते सुंदर राम सीता बरोबर बइठे हे। हाँ। अउ तोला देख। का हो गे? वहाँ जो से, चल, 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 चल। रावण बरोबर गरजत आत हे। हाँ, मैं ह रावण हूँ। त कइसे तैं मंदोदरी हस? हाँ, मैं मंदोदरी हूँ, तोर बहिनी सुर्पनखा हे। हाँ, भेज देबे लक्ष्मण ला नाक ला काटही बढ़िया, हाँ, हाँ। जय श्री राम। कहाँ हे तोर बहिनी ल बला? तोर बहिनी नइ आइस आज मैं तोर नाक ला काटिहंव। अरे, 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 हाँ, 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 हाँ। कहाँ के टूटा हंसिया ल धर ले अउ नाक में टेका, जा तुंहर घर माई पिला के नाक काट डारबे रे। बाज गे डोकरा, नहीं त तैं सांस लेथस त नाक चुप रह। अउ आधा तेकर मारे हड़बड़, हड़बड़, भड़भड़, भड़। तोर मारे। तोर मारे। तोर मारे। अइसा हला ना। टूरी मन के आदत का हे? का हे? एक जगह बइठे रहिथो, गोठियात रहिथो, झर्रा झर्रा के हाथ ला, नहीं बता दू पइली भात ला। ये देखे या बहिनी, हाँ, दू पइली के भात रांधथन नहीं, चलो माई लोगन मन कोह कोह खाथन। अरे सबे बाबू जात में से मुरक्का बंधा रखे। अरे हाँ, ये जोर से धमकावत हन कि जोर दे रहे दांत ला, लौड़ी ल धर के आतन, सुर सुर करत नाक ला। रहन दे, हाँ, हाँ। अपन चाल ला कोन हा बताही? हाँ। एकर चाल गांव के गली में कतिक बस्सात हवे। हाँ, हाँ। काठा भर धान ला कूटे मुसर में, घर ला थोरे सुन्ना देखिए, चाउर ला बेचे दूसर में। अरे रहन दे, रहन दे। कतरो गली में रेंगथस, नहीं रेंगस, मुड़ी ला ढांक के, खिड़की बल देखथस, इंचे के टूरा बला झांक के रहन दे। ये दई, ये दई, ये दई। मैं काला बतावंव बड़े दाई तोर दमांद के चाल ला। थोके मोला कहाथे, मोला 25 साल हो गे बड़े दाई गवन पठौनी आए। आज निकी बदी ला नहीं जानव। आहा। देखे, ये का भाखा के हो रास्ता धरी, एकर बाद जा ले लो। मैं मरी जाए रहितेंव बड़े दाई हो। आहा। सुनो, सुनो, आज रात कन अपन अपन माई लोगिन ला मारना पीटना मना हे। हो। धार के चुपचाप रह, बतात हंव मैं। तमाशा लगा हा। चुप रह। हाँ, कुछ पीछा के तो हो दे, चुपचाप। मम्मी वो। चुप रह। मम्मी वो लगा हे दुनिया भर के, हाँ। एडहा, ए। ते मती आओ। अरे एडहा वो। ते मती आओ। अरे एडहा वो। ते मती आ, नहीं ते ठेंगा चुपे तो बता। अरे ए टूरा, ओला माता कथा ते घर में कोन रही रे? तोला भारी सरसों पर हे। हाँ। निया झन आए वो। हाँ। मैं रही जाहूँ। यहाँ धपात हे। अरे घर के बुता ल माई लोगन संभालथे, टूरा जात वाली संभाले। काला, हाँ। हम सारी बुता ल करके बता देबो। काला रे? लीप लेबो, बहार लेबो, रांध लेबो, कर लेबो, अउ तोला बने धुक धुक के जेवन जेवाहूँ जोड़ी। जोड़ी? मोला जोड़ी बनाबे रे, तो राखे में राखहूँ। ये काम कर मैं जरूर राखहूँ रे। का काम ला? हम सारी काम ला करके बता। सब ला? सब ला। अच्छा ये बता, हमर घर माधरी टूरी ला ते दूध पिया डारबे? ओहो, सामान बिना गड़बड़ होही गा। तोर करा सामान हे कार झपात हे रे। ओ नोनी नहा के रखे रहा, ओ किराना दुकान ले मैं पाउडर दूध लात हूँ। दुकान, एढ़ा, ए। हम नहीं आन वो, नहीं आन। हाँ। भगा खबर नहीं के के है, 4 महीना रे भी तोर घर में आने, तोर घर दुआर खेत खार तो सब पर जा, पर जाना हो। ओके रे हेड कार रिश्ते। कोड़ा, ओ मोर बड़े दाई हे, तोर बड़ी सास। मोर बड़ी सास हे। जा ले तोर बड़े दाई करता तमाशा बता हे। अइसने कहि भेजा तोर बेटी ला, हे, हे, हे करत हे। आ हे तब के झगरा बता, बने लगा देखा। ये, काहे? ये मोला कहिले ते कहिले, मोर दाई परिवार ला, ते होथस कोन का? तोर दाई सब ते होथस कोन का? ये, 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 वहाँ से, वहाँ से, वहाँ से। मारबे, बीच झपाबे देखा। करना सा होतिस ते मन हा, उवत के चालू करही बुड़त के होत ले। कौ, कौ, कौ। हाँ, हाँ, हाँ। दुनिया में रिचमन आदमी तो संसार में कोई नहीं होही। अरे, ए टूरा, का होगे तोला? मैं तोला कथों, हाँ। दुनिया में तू तुम्हारे टेक की डौ। सीधा बाय गोठियानी तो मार खाबे ते, हाँ। यहाँ का झगड़ा हे तो? हाँ। मार कुकुर कुतरी बरोबर। परेशानी करे ला हे। मैं हा का? वहाँ ना जब बता सो मैं हा दुनिया भर लेना हे। चुप रही। कहाँ कुकुर आहे करा? ए डहा तो। का होगे? वो टूरा तोला का कहाथे? का कहाथे बोलो? तोला तो कुतरी कहाथे, कुतरी। आई, मोला वइसने कहिथे। हाँ, हाँ। अब तुम्हारा हो। अरे मोला कहीच नहीं कहा हे भाई, कहीच नहीं कहा। हाँ। अबे रे कालू। का बताओं रे? कालू। अरे कालू नहीं कहा हे, काली आबे। आई तो काली आबे कइसे? ओकर घर में चल देबे, अब नंगत मार पी खा कइसे? टन होके जाबे। ओ तोला पियाई खाए बने लागथे। तोर चाल बला ला देख के मोला ये सबके सामने गोठियाना पड़थे। अउ तोर चाल हा। का होगे? ए हमर झगड़ा ला देख के सब दाई बहिनी भैया मन हंसत हे त अच्छा लगथे। अब या हमर झगड़ा होथे तुमन हंसत हवा। अउ नहीं त का, घर के मर्यादा, घर की इज्जत नारी जात मन रखथे। अइसे का हे? कोई डहर ले अपन पति देवता आथे, नारी मन का धर्म हे? का धर्म हे? सुंदर एक लोटा पानी चाहिए। हाँ। सुंदर मीठा जबान चाहिए। हाँ भैया। पति के चरण में झुकना चाहिए। काबर? काबर? नारी मन में सबसे बड़े देवता पति सेवा हे। सही बात ला कहिथव माधुरी दादा, कहिथे नारी पुरुष के एक मति होई, अउ जेकर धर्म डिगे नहीं कोई। हाँ। माधुरी दादा, हाँ। ये नारी पुरुष के जिंदगी एक ठो गाड़ी के चक्का हे। चक्का हे। तो गाड़ी के चक्का जब सही रथे, हाँ। रोड में गाड़ी चलथे। चलथे। घर में नारी पुरुष के सलाह रहिथे जोड़ी, हाँ। तभे घर ह चलथे। चलथे। उही बोल लगथे, हाँ। उही मिले लगथे, हाँ। ए तभे तो घर चलथे। हाँ। बिहनिया झगड़ा हो जाबो जोड़ी, हाँ। मंझनिया बेरा मिलबो, मिलबो। मंझनिया झगड़ा हो जाबो राजा, हाँ। संझा बेरा मिलबो, मिलबो। अउ संझा झगड़ा हो जाबो। रात के तो मिलना छे भाई। अउ रात के झगड़ा हो गे त या। अरे पहात ले मिलबो। भाई तो पहात ले मिलबो नहीं, घर के सुमत सलाह कइसे माढ़ही? माढ़ही। एक जबान ते मोला कहिबे, हाँ। दू जबान में तोला कहूँ। तो वो तभे घर चलही। तभे घर चलथे। हाँ। एक ठन बात ते मोला बताबे, दू ठन बात में तोला बताहूँ। हाँ। तभे घर चलथे। चलथे। अउ समय पड़ गे। हाँ। एक आध झापड़ ते मोला मारबे या। हाँ। तहाने दू झापड़। मैं हाँ। आ बता, एक मैं बोला, छह कुछ और पता लग जाही। कहाँ दू आई। अउ कई? अइसा नहीं बने का या? अरे नहीं बने। सही बात हे बहिनी हो। कइसे पर्दा के नाम नारी, मर्यादा के नाम नारी। नारी। हम नारी मन ला मर्यादा ला लांघ के नहीं जाना चाहिए। नहीं जाना चाहिए। काबर कि हम नारी मन के पति हा देवता हे। देवता हे। ये पति हमर भगवान हे। भगवान हे। चाहे भगवान हा, चाहे लंगड़ा रहे, हाँ। चाहे लुलवा रहे, हाँ। चाहे अंधवा रहे, हाँ। चाहे मंधवा रहे, हाँ। चाहे चंदवा रहे। का बताओं रे, अइसा कुचर हो मोटा हे त टेटकी हो जा बता तुम्हें। ए, अब बड़ घल गुस्सा तो मोरे हसबैंड। अरे रे, खांद में हाथ ला मड़ा बने लागथे। आई तो जोड़ी जवार के बात हे, मया करके खांद में हाथ ला मड़ा परे हो। का हो गे हो? का हो गे? नवा नवा रहत त बने लागे, अब बुढ़ा गेन ढेर लागथे छनहा। सही बात हे बहिनी हो, अपन के पति ज्यादा मजाक नहीं करना चाहिए। काबर कि एक ही धर्म एक वचन एमा, अउ काय वचन मन पति पद प्रेमा, हाँ। हम नारी मन बर अपन पति के चरण में जगह हे। जगह हे। पर का कहिबे माधुरी दादा, हाँ, हाँ। हम माई लोगन के जात रात दिन काम बुता करथन, समय पड़थे त गलती कर डरथन। हाँ। हमर में कई ठा गुण अउ कई ठा अवगुण भरे हे। भरे हे। उइला लंका कांड में रावण मंदोदरी ला किहिस। का किहिस? अवगुण आठ सदा रही अउ नारी स्वभाव सदा। सदा सच कहाई, हाँ। माधुरी दादा, हाँ। मैं भी नारी हूँ। हाँ। मोर में कई ठा गलती होही जोड़ी। हाँ। त मोर गलती में ध्यान मत देबे। हाँ भाई। चाहे मैं कहींच कर डरों। ए, कहींच कर डरबे तब ले ध्यान नहीं दे। हाँ, अइसे को। ते मोर सास बहुर के बारे भी हाथ जोड़ी। हाँ। सबो गलती ला क्षमा करके सदा मोला अपन चरण के दासी तुमन बना लेहू स्वामी ना। खुशी रह, हाथ के चूड़ी मांग के सेंदूर तोर अमर रहे माधुरी दाई, खुशी रह भाई। ले देखे, लट्टा पटे कर सुराट माड़ी से। आहे तब के हर हटे कट करता आएगा। अरे दे मड़ई मेला पावन परब चलत हे, जाके महूँ भाव भजन कर लेथों ना रे भाई। जय हो, जय हो भाई ससुर महाराज, जय हो, जय हो, जय हो। बाल बच्चा बिगर गरीब हो, अभी धरे होबे दे दे, नहीं ते अगले साल के मड़ई डहर ले अमरबे। अउ ये फल ला, ओ मड़ई बिहाव जान देहूँ के रे भाई, ए देवन नी पाहों, अभी देवत हो चलते हाँ। ए दे ल धर दो रे बाबू, यहू ल धर रे। ए डहा तो। का हो गे? वो टूरा हा नरिहर ला नाक में जमा दिस हे। लइका हा नरिहर तो नाक में फेंक दिस हे। हाँ। बड़े करिस, बड़े करिस, बड़े करिस। का बड़े करिस? तोला घर में काम कमाई के संसो फिकर नहीं हे। हाँ, हाँ। जब ले गाँव के मड़ई में आया हे, वो होटल, पान ठेला, बक, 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 बक। हाँ, मैं आया हूँ तब ले बक, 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 बक। अरे, आजकल कतरे पिए खाए, उदबिरिस लइका। हाँ। नरिहर ला काय कथा, पत्थर मुड़ी फेंकी। अरे, बिगर गलती कार फेंकी। अरे, तो बाड़ा कस बइला। खोर गली म रेंगत रहिबे। हाँ। नहीं फेंकही वा? काबर फेंकही घला? कार फेंकही, कार फेंकही, कार फेंकही? बता था। ये माधुरी के ददा। वाह, भुरिया बत बढ़िया। ये माधुरी के ददा। आई, गुसिया गेस का वो? हाँ, नहीं गुसिया। ते मत गुसिया कर वो। हाँ। मोर प्रेम चोपड़ा। हाँ, ते हा श्री देवी हस। माधुरी ददा, हाँ। झगड़ा नहीं बे, काम नहीं बने जोड़ी। नहीं बने। सुबह सलाम घर चलथे वो। हाँ, हाँ। माधुरी ददा, हाँ। आज मैं एक ठा बात सोचे हँव यार। अरे का बात हे, बता ना। का बात ला सोचबे माधुरी ददा? हाँ। हमर घर में मरे जिए बर तीन परानी हवन यार। हवन। बेटी के तै बेटा कहन, एक ठा लइका हमर माधुरी। हाँ, हाँ। पढ़ाई लिखाई ला छोड़ डरे हे, अउ सज्ञान बिहाव करे के लइक हो गे हे। हो गे हे। त मैं अइसे कथों माधुरी ददा। हाँ। आज के जमाना खराब हे। हाँ। बेटी बाढ़ गे हे। कोनो डहर निकले जइसे बने का झन सगा आ जातिस। त माधुरी बिहाव करतेन का वो? बढ़िया बात सोचे। बाढ़ जाथे लइका हा त हम दाई ददा ल बोझाय। बोझाय। पर बात अइसन हमर आदिवासी। हमर आदिवासी हे या। अब आदिवासी में ममा फूफू के चलथे। हमर आदिवासी गोंडवाना नत्ता में ममा फूफू के रिश्ता हे, तइहा जुग ले चले आथे। हाँ वो। तेमे तो ममा फूफू के अनवा। हाँ वो, त दुनिया भर कहाँ जाबो? हमर भांचा हावे, ओकरे संग बिहाव करबो। आई, वो हमर तिरई रवार वाले डेढ़ सास के बेटा वो। हाँ वो। हे भगवान, पढ़े ना लिखे बहिनी, दिखत हे चितहा मुँह, तेकर सबे पढ़े लिखे लइका से गरमान दे बाबा। अरे बात ला सुन, देखे सुने जगह म देबे लइका ह तकली नहीं पाय। मतलब ए घर में तोर चलही ते हाँ, हाँ, मोर चलही। तोर नहीं चले। काबर नहीं चलही? मोर घर में रमसेना आय हे। हाँ। मोर दाई ददा घर के जायदाद में पलत हे, वो गोल खाए कर खटिया में पड़े रहे कर। अरे, शादी होय भांचा के नहान जाओ। सुन ले गजामूंग दुख ला, अउ सुन ले जंवारा। काबर? बइठे हवं गा मैं तो अभी। बइठे हवं गा मैं अभी। सुन ले गजामूंग दुख ला, सुन ले गजामूंग दुख ला, सुन ले जंवारा। बइठे हवं गा मैं अभी। बइठे हवं गा मैं अभी। ममा गा। अरे कोन जी? वाह, तोर भांचा गा। अरे भांचा का जी? हाँ। जोहार ले दादा, जोहार ले, जोहार ले। जोहार ले बाबा। अच्छा समय में आहस भांचा। सब चूर गे हे मामा। तें खवई पियई ल गोठाथस भांचा। ये तो कहाथस जी। भांचा, आज तोर गोठ ला तोर मामी सर रात भर गोठाय हे। आज रात के नी सुते हो। बात हा पूरे नी रात काला सुतबे जी। काला गोठा। उही बात तो हे भांचा। हाँ। हमर घर माधुरी गा। ओला मैं नानचुन के देखे हों मामा। अबे धिंगर जवान मोटियारी होगे। हाँ। त माधुरी सान तोर बिहाव करबो कहिके गोठियात रहे। तुमन ह मामा। त जी। मामा, हाँ। उही सोच के त तुंहर घर खुदे आवत हों। बात अइसने भांचा, तोर दाई ददा मन जियत रहतिन, हमला मुड़ भर के बोझा नहीं होतिस, फिकर नहीं होतिस ददा। मामा, हाँ। धन तो तुमन जियत हो। हाँ जी। तुही मन मोर मामी मामा। हाँ गा। तुही मन मोर दाई ददा। हाँ जी। तुही मन मोर डौकी लइका। ए, ए, शब्द ला सुधार के बोलथे, गलत नहीं बोला। मामा, हाँ। माधुरी अउ मोर बिहाव ला करबो कथो। हाँ। लगती फागुन में जोखो। ओही ना गा, काबर नहीं हो? अरे, मिले से काकर समा गोठियाथस माधुरी ददा? अरे भांचा ता हे। भांचा हे? हाँ, हाँ। तो मोला नहीं बताय। अच्छा, ये लइका कइसे मर जाके मरवा? झसकत हवे आओ। ए, ममा गा। काय जी? ये हा कोन हे जी? तोर मामी तो हे जी। मैं तो तुम्हार मामी आंव भांचा। ये केते वाले हो? तुम्हार 17 झन मामी हवे, केते वाले हो? त नानचुन रहे हो, तहाँ तक मामी वहाँ केड़ी बरोबर दिखे। भांचा, का के बात ला गोठियाथव लइका? साल साल अकाल परे, खाए पिए बर टटकुरा होय। हाँ। तहां ले बने रहितेन भांचा, अब बड़े बड़े कमात खाथन त बड़े बड़े हवा। खाओ, ये देश के लिए खाओ। भांचा, ले गोड़ धो ले, पाँव परथों ददा। आयुष्मान भव। कइसे गजब दिन में आए हवा? मामी, हाँ? अहूँ कहि के टाइम ला निकालो। टाइम ह कइसे निकलथे, हमर दारी टाइमे नहीं निकले। आई त कहाँ रहते भांचा? केदारनाथ में। केदारनाथ में? आई तो का बूता करत जाई? अइसे घंटी बजात रहे। घंटी बजाओ? आई त कहाँ? मंदिर में। आई, वहाँ मंदिर में? नहीं तो का दारू भट्ठी में। तब एक भांचा, अब बार जो सुरता करके हमर घर में आए हो दादा। हाँ। अपने तुम्हर गोठ ला तुम्हर ममा संग में हम गोठियात रहेन। का जात ला? काला गोठियाबो भांचा? तुमन तो हमर घर के बात ला जानतेच हव ना। नहीं जानो। हमर घर मा आसुरी बड़े जन बाढ़ गे हे। बोला तो धिंगाल हो गे कहा दी। बिहाव करे के लइक हो गे हे। एसो निपटा देव। अब तहू मन बड़े जन बाढ़ गे लइका। हाँ मामी। तहू मन बिहाव करे के लइक हो गे। हाँ। त तुम्हर ममा संग में सोचेन। हाँ। ए साल हमर घर माधुरी के, हाँ। अउ तुम्हर बिहाव ला ना, हाँ। संघरा कर देतेन कहिके वो। मामी, हाँ। इच बात ला ममा मोला बताइस। बताइस ना? ममा ल केहेंव, लगती फागुन में जोखो, अभी में बंगाला सस्ता हे केहेंव। सस्ता हे बंगाला, कढ़ी ले घोर के खावा, बस सस्ता बिहाव निपट जाही। केहेंव। ये लइका गोठियात नटियात हवे, केहेंव। त मैं अइसे कथों भांचा। का? तुम्हर जगह जगह घुमइया फिरइया मनखे। हाँ। हम एक सरवाई आदमी घर ले बाहर कोनो मेर जावन नहीं। हाँ। त तुमन घूमत घूमत ना, हाँ। कोनो मेर, हाँ। अच्छा पढ़े लिखे, हाँ। नौकरी वाले, हाँ। एक आध झन लड़का के पता चलही ना, हाँ, हाँ। ते हमर घर माधुरी बर सगा उतारहू कहिथों भांचा। अब मैं हा लस खाएंव, अब मैं का कहत हंव, मामी ममा मन मोर गरीबी ल देख के अपन टूरी सन मोर बिहाव करइया हे। मैं इहां तैयार हो गे हंव। यहां डहर मामी कहत हे, देख भांचा, चार जगह आ जात रथों, बने असन सगा उतारहू, त मैं तोर ददा के नौकर हंव। का होगे भांचा, काय जी? मोर घर में सुमसला हे ने का? अरे सलाह तभे चलत हे गा। त अइसने सलाह रहे जी। कइसे जी? के कहत हस माधुरी अउ मोर बिहाव होही कहिके। हाँ, होही। मामी का कहत हे? का कहत हे? वो हमला सगा उतारे कहत हे। वो नहीं जाने भांचा, शादी तोर सन होही। शादी मोर सन। हाँ, हाँ। कोन ह नहीं जाने? ये हाँ। ये भांचा, ये घर में तोर मामा के नहीं चले। वइसन में मैं जात हंव। घर के सियानी ला मैं करथंव मैं। जब तक के मोला पढ़े लिखे नौकरी वाले लड़का नहीं मिली, मोर बेटी के बिहाव ला नहीं करों, नहीं करों, नहीं करों, नहीं करों, नहीं करों। बिहाव करे आगे। हाँ जी। तुमला झगरा होना रहिस, त मैं नहीं आ रहेंव। तेकर पहिली झगरा नहीं हो जातेव। अउ आज माधुरी अउ मोर बिहाव ला करबो कह लेव, अउ तुम शादी नहीं कर कथो। तुम्हर घर चाहा चाहा, एक बूंद पानी नहीं पियो। पानी नहीं पियो? नहीं पियो। अरे तो ये भांचा, चुरपा के थोकिन खा लेव ना हो। तुमन टोंटा काट ले खा, तुमला बारी उतारही। बड़े भांचा, अभी मैं कहे हंव, ते बात ला सुरता में रखे रहो। तोर ददा के नौकर हंव। सुनो संगवारी हो, ये मन तो माधुरी अउ मोर बिहाव ल करबो किहिन। पूरा मैं तैयार हो गेंव, कइसे मोर में खामी देखिस, इनकार कर दिन। टूरी ल मैं देखे नहीं हंव, टूरी ह मोला नहीं देखे, कोई हम दूनों झन देखी देखा हो गेन, अउ कोई सुर ह माड़ गे, त इंकर मन के ददा नी टरन सके। जाथन टूरी ल जाके पूछबो, हव तेला हव, नहीं तेला नहीं कही। सावन आया, बादल छाए, सावन आया, बादल छाए। बुलबुल चाहे फूल खिले, आने वाले सभी आए हैं।